नमः शङ्कराय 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 कृपासागराय शुकाव्यप्रदाय प्रणम्राखिलाभीष्टसन्दायकाय यतीन्द्रैरुपास्याङ्घ्रिपाथोरुहाय प्रबोधप्रदात्रे नमः शङ्कराय चिदानन्दरूपाय चिन्मुद्रकोद्यत्करायेशपर्याय रूपाय तुभ्यं मुदा गीयमानाय वेदोत्तमाङ्गै श्रुतानन्ददात्रे नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय जटाजूटमध्ये पुराय सुराणां धुनीसाध्यकर्मन्दिरूपस्य शम्भो गले मल्लिकामालिका व्याजतस्ते विभातीति मन्ये गुरो किं तथैव नखेन्दुप्रभाधूतनम्रालिहार्दान्धकार व्रजायाब्जमन्दस्मिताय महामोहपाथोनिधे पाडवाय प्रशान्ताय कुर्मो नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय प्रणम्रान्तरङ्गाब्जबोध प्रदात्रे दिवारात्रमव्याहतुस्राय कामं क्षपेशाय चित्राय लक्ष्मक्षयाभ्यां विहीनाय कुर्मो नमः शङ्कराय प्रणम्रास्य पाथो जमोद प्रदात्रे सदान्तस्तमस्तोमसंहारकर्त्रे रजन्यामपीठ प्रकाशाय कुर्मो ह्यपूर्वाय पूष्णे नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नतानां हृदब्जानि फुल्लानि शीघ्रं करोम्याशु योग प्रदानेन नूनं प्रबोधाय चेत्थं सरोजानि धत्से प्रफुल्लानि किं भो गुरो ब्रूहि मह्यं प्रभाधूतचन्द्रायुतायाखिलेष्ट प्रदाय नतानां समूहाय शीघ्रं प्रतीपाय नम्रौघदुःखागपङ्क्तेर्मुदा सर्वदास्या नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय विनिष्कासितानीशतत्वावबोधात् नतानां मनोभ्यो ह्यनन्याश्रयाणि रजांसि प्रपन्नानि पादाम्बुजातं गुरोरक्तवस्त्रापदेशाद् बिभर्षि मतेर्वेदशीर्षाध्वसम्प्रापकाय नतानां जनानां कृपाद्यैर्कटाक्षै तदेव पापवृन्दस्य शीघ्रं निहन्त्रे स्मितास्याय कुर्मो नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय
पर्वोक्तिगन्धेन हीनाय तूर्णं पुरा तोटकायाखिलज्ञानदात्रे प्रवालीय गर्वापहारस्य कर्त्रे पदाब्जं रदिम्ना नमः शङ्कराय भवाम्भोधिमग्नाञ्जनान् दुःखयुक्तान् जवादुद्दिधीर्षुर्भवानीत्यहोऽहं विदित्वा हि ते कीर्तिमन्यादृशं वो सुखं निर्विशङ्क स्वपिम्यस्तयत्नः नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय। इति श्री शङ्कराचार्य भुजङ्गप्रयातस्तोत्रम् सम्पूर्णम्। नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय। Gai lah buat lah. Kalau sempatin gali. नमः शङ्कराय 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 नमः शङ्कराय। कृपासागराय शुकाव्यप्रदाय प्रणम्राखिलाभीष्टसन्दायकाय यतीन्द्रैरुपास्याङ्घ्रिपाथोरुहाय प्रबोधप्रदात्रे नमः शङ्कराय चिदानन्दरूपाय चिन्मुद्रकोद्यत्करायेश पर्याय रूपाय तुभ्यं मुदा गीयमानाय वेदोत्तमाङ्गै श्रुतानन्ददात्रे नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय। जटाजूटमध्ये पुराय सुराणां धुनी साध्यकर्मन्दिरूपस्य शम्भो गले मल्लिका मालिका व्याजतस्ते विभातीति मन्ये गुरो किं तथैव नखेन्दुप्रभाधूतनम्रालिहार्दान्धकार व्रजायाब्जमन्दस्मिताय महामोहपाथोनिधे पाडवाय प्रशान्ताय कुर्मो नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय। प्रणम्रान्तरङ्गाब्जबोध प्रदात्रे दिवारात्रमव्याहतुस्राय कामं क्षपेशाय चित्राय लक्ष्मक्षयाभ्यां विहीनाय कुर्मो नमः शङ्कराय प्रणम्रास्य पाथो जमोद प्रदात्रे सदान्तस्तमस्तोमसंहारकर्त्रे रजन्यामपीठ प्रकाशाय कुर्मो ह्यपूर्वाय पूष्णे नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय
कार्याणि शीघ्रं करोम्याशु योग प्रदानेन नूनं प्रबोधाय चित्तं सरोजानि धत्से प्रफुल्लानि किं भो गुरो ब्रूहि मह्यं प्रभाधूतचन्द्रायुतायाखिलेष्ट प्रदायानतानां समूहाय शीघ्रं प्रतीपायनं रौघदुःखागपङ्क्तेर्मुदा सर्वदास्या नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय विनिष्कासितानीश तत्त्वावबोधात् नतानां मनोभ्यो ह्यनन्याश्रयाणि रजांसि प्रपन्नानि पादाम्बुजातं गुरोरक्तवस्त्रापदेशाद् बिभर्षि मतेर्वेदशीर्षाध्वसम्प्रापकायानतानां जनानां कृपाद्यैर्कटाक्षैः ततेः पापवृन्दस्य शीघ्रं निहन्त्रे स्मितास्याय कुर्मो नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय सुपर्वोक्तिगन्धेन हीनाय तूर्णं पुरा तोटकायाखिलज्ञानदात्रे प्रवालीय गर्वापहारस्य कर्त्रे पदाब्जं रदिम्ना नमः शङ्कराय भवाम्भोधिमग्नान् जनान् दुःखयुक्तान् जवादुद्दिधीर्षुर्भवानीत्यहोऽहं विदित्वा हि ते कीर्तिमन्यादृशं भो सुखं निर्विशङ्क स्वपिम्यस्तयत्नः नमः शङ्कराय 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 इति श्री शङ्कराचार्य भुजङ्गप्रयातस्तोत्रम् सम्पूर्णम् नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय नमः शङ्कराय